सतनाम श्री वाहिगुरु जी। चौपई साहिब। एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं। कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबे तुम कावो, आप हाथ दे मोहे बचावो। सुखी बसे मेरो परवारा, सेवक सिख सबे करतारा। मो रच्छा निज कर ते करियै, सब बैरन को आज संघरियै। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो बर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमारे तारियै, चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दे मुझे उबरियै, मरन काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख ले मोय राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बप धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिसन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुन सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै, आप आपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछ भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत न भिव। आप आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तोय तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा भय बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेछ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को इक बार ध्याए हैं, ताके काल निकट नहिं आए हैं। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरे ततकाला। किरपा दृष्टि तन जाहि निहारेहो, ताके ताप तनक मो हारेहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह छुए सके न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं शरण तिहारी, आप हाथ दे ले उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेह बचाई। कृपा करि हम पर जगमाता, ग्रंथ करा पूरन सब राता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को क्षय करता। स्री असिधुज जव भए दिआला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बांछत फल पावै सोई, दुख न तिसै बिआपत होई। अड़िल। सुनै गूंग जो जाए सो रसना पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दरद भौ निकट न तिन नर के रहे, हो जो जा की एक बार चौपई को कहे। चौपई। संबत 17 सहज भणीजै, अरध सहज सहस पुन तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रववारा, तीरथ द्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाए गए जब ते तुमरे, तब ते कोउ आखत रे नहीं आनेउँ। राम रहीम पुरान कुरान, नेक कहे मत एक न मानेउँ। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहे हम एक न जानेउँ। स्री असपान कृपा तुमरी, घर मैं न कह्यो सब तोय बखानेउँ। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाए गए की लाज अस गोविंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाए गए की लाज अस गोविंद दास तुहार।